जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, सब बने बने हो ना? हम भी बने हन संगवारी हो। मैं गुंजन वर्मा, मोर चैनल में आपका बहुत बहुत स्वागत है संगवारी हो। मोर वीडियो ला देखे करो और लाइक करो और सब्सक्राइब करे करो संगवारी हो। मोर वीडियो में बने रहो। अब आगे देखबो, चलाओ। ए दे संगवारी हो, हमन आज धान मिंजवा के लाने हन। ए दे एला सुखोए हन, सुखो के एला ओसाए लगही। ए दे बहुत सारा रखा हे, एला ओसाबो। ए दे हमर घर पपीता भी हे, पपीता फरे हे। ए दे पपीता हरे। अउ ए दे हा प्याज भाजी, ए दे प्याज भाजी मस्त जागे हवे, ए काटे के लइक होगे संगवारी हो। अउ ए दे अमारी हरे, ए दे अमारी फटका एक नंबर लगथे संगवारी हो। तुमन खाओ कि नहीं, कमेंट करके बताओ। मस्त। अउ बिही हा झर गे संगवारी हो, बिही नहीं है अब। ए दे मस्त बाड़ी है, छोटे से, ज्यादा बड़े नहीं है। ए दे हमर घर सेमी है, अभी सेमी हा फूले नहीं है संगवारी हो। अउ ए दे भांटा हरे, ए दे मस्त भांटा मन फरत हवे। ए दे खाए के लइक निकल जाथे संगवारी हो। ए दे मस्त खड़े हवे। ए दे मिर्चा भी है चटनी पीसे बर। दे अउ ए दे सफेद भांटा हे, ए दे अउ फरे हवे। सब्जी उब्जी ले नी लगे संगवारी हो, सब्जी निकल जथे खाए बर। अउ पैसा कतना बचत होथे संगवारी हो। मैं अकेले। ए दे दादू अउ ओकर दादी चुरचुटिया तोड़त हे। ए दे तहूँ तोड़ बेटा। ए बिट्टू, माला ल धर ले हो, देख कइसे करत हे। ए दे खेलत हे। ए दे चुरचुटिया ए। ए दे हमर घर फूल हे, गोंदा फूल। ए दो फूल हे, सौ पत्ती, दे सदा सुहागिन, ए दे देवना हरे, ए दे गुलाब हे, ए दे अभी फूले नहीं है संगवारी हो, छोटे छोटे हे। ए दे काली म फूल जही। आज के वीडियो यहीं तक संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।